त ओही प्रकार के पहिली के मोला पैंका कहाय, अउ आज चनमानिक कोई लिखवाथे, है ना? त पहिली के पैंका रहय, तेन मन साहेब रहय, उन मांस मछली नहीं खावय। आज के मानिकपुरी मन तो संगतिन खा देथे। त ओ पैंका पैंकिन के एक झन बेटी रहय, ओह ससुराल चल दे रहय। त पैंका कथे, रोज हमर घर सगा पहुना आथे ओ, ओकर मारे सरोत्तर खाय बर नहीं मिलय। तब बरसात के दिन आइस, तो कथे, अब हमर घर कोनो नहीं आवय, काबर बुता काम म भुलाय हे। तब बढ़िया खीर बना डर, दुनों झिन खाबो कहिस। जइसे खीर तैयार करिस पैंकिन ह, ओतके ओकर समधी ह आगे। पैंका देखिस त पैंकिन ल कथे, एती आ तो। त पैंकिन कथे, का होगे? अरे समधी ह आगे ओ, ओला बियारा डहर बुला लिस। अब बुला के कथे, सुन, समधी आगे, ओकर आघू म कहिहा मोर खाय के मन नइ हे, त तहूँ कहिबे मोरो खाय के मन नइ हे कहिके। आ दुनों समधी एके जगह सुतबो ना, तब तक दिया ल बुता देबे। आ दिया ल बुता के एक ठन रस्सी ल धर के जाबे, मोर अंगठा म बांध देबे, आ रसोई घर के जाके लमा देबे कहिस। तैं किरबे त मैं उठ के हाथ म चुप्पे चुप खाबो, दिया ल झन बारबे कहिस। ओ पैंकिन ल सिखोवत रहे पैंका ह। ओकर समधी कथे, अतेक बेर होगे आए, मैं पियास मरत हंव, कइसे समधी मोला पानी कांजी नहीं दिस। ओमन गोठिया त मैं हेर के पी लंव कहिके, ओकर समधी ह रसोई घर म चल दिस पानी पिए बर। पानी पिए बर गिस तो खीर चुरे रहे तेकर आगी ह नहीं बुताय रहय। ओकर समधी कथे, कुछु समधिन बनाय हे का? खोल के देखिस त खीर चुरे रहय। ओकर समधी ढक्कन ल तोपिस अउ चुप्पे निकल गे। अब ओती ल पैंका पैंकिन मन आइस, तब पैंका पैंकिन ल कथे, सुन न ओ, मोर खाय के मन नइ हे, मोर पेट ह मोठ मोठ लागत हे, मोर बर झन रांध दे। तब पैंकिन कथे, मोरो तो खाय के मन नइ हे, पर समधी आहे, कइसे करंव? ओकर समधी कथे, नइ लागय सगा, घर ले महूं खा के आए हंव, मरत रहे भूख बिचारा। कथे, मोरो बर झन रांध, महूं खा के आए हंव। अब पैंकिन कथे, नइ तो खा पाथे समधी ओ हा, तब भई वो नइ रांधन सुतबो। अब दुनों समधी पैंका मन एके जगह सुतिस, तब पैंका के नींद ह पर गे। ओकर समधी मरत रहे भूख बिचारा, नींद परबे नइ करे। हाँ, बपुरा। चद्दर ल ओढ़ लिस, अउ चद्दर ल ओढ़ के टुकुर टुकुर भीतरी भीतरी अइसे देखत रहे। या, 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 या। पैंका चेताय पैंकिन ला, दिया ला बुताबे, रस्सी ला धर के आबे, मोर अंगठा म सरफांसी बांध के रसोई घर तक लमा देबे कहे रहे। हाँ जी। अउ किरबे त उठ के आहंव, चुपचाप। त दुनों झन खाबो कहे रहे। पैंकिन दिया ला बुतइस अउ रस्सी ला धर के चल दिस। या। अउ जाके अपन पति पैंका के अंगठा म बांधिस, वाह। सरफांसी, आओ। अउ रसोई घर तक लमा दिस। अब ओकर समधी सुते सुते गुटुर गुटुर देखत हे, देखत हे भीतरी भीतरी। बपुरा। ओ कहिथे, राह तो समधी न कइसे समधी के गोड़ कोती टमड़त रिहिस। टमड़त रिहिस। उठ गे, अउ उठ के अपन समधी के गोड़ ला देखत, रस्सी बंधा रहे अंगठा म। ओकर समधी निकालिस रस्सी ला अपन अंगठा म बंधा। बने करिस। जा। अब पैंकिन ह अइसे तीरिस रस्सी ला, रस्सी ला तीरिस त ओकर समधी आगे, आके रसोई घर म बइठ गे। अच्छा। अब पैंकिन ह पैंका ला कहिके लोटा म पानी देवय, खीर निकाल के दिस, मरत रहे बिचारा भूख, खवइच करे, खवइच करे। पैंकिन धीरे कन पूछय, अउ ले हा? अउ समधी कथे, गड़बड़ावत हे। अउ ले हा कहत हे, अउ हाँ कहे त हमें पकड़ाय। काबर? समधी के आवाज ह आने हे, मोर आवाज ह आने हे। पैंकिन धीरे कन कहे, अउ ले हा, त ओ का कहे? हम्म, हम्म, हम्म। हूँ, हूँ भर कहय। अब मुंह खोल के नइ गोठिया, पकड़ा जाहूं कहिके। अब पैंकिन ले लेके देवइच करे, ओ जतका खीर रांधे रहे ओकर समधी खा दिस सब ला। खा के अचोइस, अब जाके रस्सी ला पैंका के अंगठा म गुलका दिस, अपन ओढ़ के सुत गे। सुत गे जी। अब बिहन्ना हो गे। पैंका के अंगठा म रस्सी बंधाय के रहे। बंधाय के रहे। पैंका उठिस तहाँ कथे, कस रे पैंकिन, रात भर ह बीत गे, एको घर आसिल नइ तिरे आज। हाँ। पंकिन कथे तिरे तो हाँ, अउ ले हाँ कहा था, हूँ, हूँ कहे हस। पेट भर। एको दिन वो छोड़ देते का होती? पैनका कथे भई के रे समधी होही मैं नो हूँ। पैनका जाके कथे सगा, ले न उठा जी तरिया कोती जाबो। ओकर समधी कथे का जाबे सगा, खाच नइ त कहाँ तरिया कोती जाबो जी? नहीं सगा, मैं खीर बनवाय रहेंव, समधी सुतही त दूनों झन खाबो कहिके, ते तो मोर ले चलाक होगे सगा। कथे सुन न सगा, ते समधी ल सिखोवत रहे, मैं पानी पिए बर ओते रसोई में गे रहेंव। वाह, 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 वाह। ओतके बेर के खीर भात ल मैं देख डरे रहेंव। टुकुर, टुकुर। ओही ला सगा। हाँ। मैं आगे त तीनों झन बांट के खा लेतेन त का होतिस? हाँ जी। त समधी सुतही त दूनों झन खाबो के उपाय रखे रहे ना, ओही कुछ समय एको कनी नइ छोड़े, सब ला खा दी। जय हो। त रागी भैया, ये पैनकी पैनका मन के बात नो हे, हाँ। हमर सब के बात हे। मैं कई झन दाई महतारी मन ला देखथंव ईमान से, रोटी पीठा बनाय रही, अक्सर देखियो, रोटी पीठा बने रही, नान नान नोनी बाबू मन खेले जाथे, अब खेले जाय त रोटी बने रही ना घर मा, या कुछ बने रही, संगवारी ले कही चल न जाबो, हमर घर रोटी बनात हमर अम्मा खाबो कहिके। संगवारी ले कही त का कही, अम्मा रोटी देना, अइसे कहिथे। त ओकर अम्मा कइसे करही? रोटी दे कही, त अइसे कथे। वन महतारी के कहना हे, ओ लइका ला जाग दे त तोला दिहा। त तोर अइसे अइसे लइका थोरे जाना हे। नहीं। नहीं गा, हमला दे त हम जाबो, अइसे कथे। त महतारी हो, मोर ले बड़े हो हा, छोटे हो हा, मैं सबको के प्रणाम करत हंव। बच्चा भगवान के रूप होथे, बच्चा मन से कपट भावना मत करे करव। लइका के संग म लइका आगे खेले बर, त तोर लइका ला जादा दे दे, पड़ोसी के लइका ला कम दे दे। तोर लइका ला बड़े दे दे, अउ पड़ोसी के लइका ला छोटे दे दे। बच्चा भगवान के रूप होथे, महतारी हो, बच्चा मन से कपट भावना मत करे करव। आप मन ला विश्वास नहीं होही, तो नान नान नोनी बाबू से परीक्षा लेके देख लेव। आदमी जानत रही पर भी कुछ चीज ला लुको दे, अउ लुका के लइका ला कही, "ए ले रे बेटा, ए खई ला खा ले, फलाना चीज ला लुको, तो तोर पापा झन बताबे।" ईमान से खावत ले नहीं बताओं कही। अब खई सिरात होगे, अब पापा घर में आगे, त हम कहे, "पापा चल ना बता, अम्मा फलाना चीज ला लुको के बता दी।" अब बच्चा मन के सने में भगवान के वास रहिथे। तो हे महतारी हो, बच्चा मन से कपट भावना मत करे करव। अपन ला टेड़गा देखव, पराय के ला सोझ देखव, त परमात्मा आपो मन के लइका ला सोझ देखही। अउ आप के ला सोझ देखिया, पराय के ला टेड़गा देखिया, त परमात्मा तुहरो लइका ला टेड़गा देखही। एकर सेती भगवान के रूप होथे बच्चा मन, तो सबके लइका ला अपने लइका कस समझे करव, बच्चा मन से कपट भावना मत करे करव। हमर छोटे से कहानी में समाप्त होगे। बोलिए वृंदावन बिहारी लाल। हाँ, एक झन भैया के ओर से गुप्त दान महाभारत में 21 रुपया अर्पण किए। बोलो कि कुल परिवार की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। आप हो परशुराम वर्मा जी, सादर विश्व से भेंट किए हो। स्वर्गीय भूपेंद्र वर्मा जी 10 रुपया और आप हैं सुलेंद्री 20 रुपया और स्वर्गवासी जानकी बाई के धन्य सादर सादर भगवान के चरण में।